सन्नदेहनागां महिमान सजन्त यत्र पूर्वे साध्याः शान्तिदेवा ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय वज्रं कामेश्वरो वैश्रवणो ददातु कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः ॐ स्वस्ति श्यामलाक्षं गोक्षं स्वैराक्षं वैराक्षं परमेक्षं राक्षं महाराक्षं महाधिपत्यमयं समन्तपर्यायेश सर्वभौमा सर्वाक्षान्ताः दापरार्धा पृथिवी समुद्रपर्यन्तायाम् एकरारते तदप्येष श्लोको लिखितो मर्तः परमेष्टारो मरुतस्यावचनगृहे आयुष्यतस्य कामप्रिये विश्वे देवाः सदैति ॐ तत्पुरुषाय विद्महे ॐ कमलवासनाय धीमहि ॐ तन्नो देवी प्रचोदयात्। ఇప్పుడు ప్రదక్షిణ గురించి